अगर आप भी चाहते हैं कि JM म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना न भूलें। हमके बता दे रे चंदा डीजे मनीष रक्सौल। मिक्स बाय RR पटेल। हमके बता दे रे चंदा कोना दिशा में पिया रहेले, कोना दिशा में पिया रहेले। हमके बता दे रे चंदा कोना दिशा में पिया रहेले, कोना दिशा में पिया रहेले। मनवा न लागे यादवा सतावे, कैसे जुदाई उ सहेले। हमके बता दे रे चंदा कोना दिशा में पिया रहेले, कोना दिशा में पिया रहेले। डीजे मनीष रक्सौल। उनकर जुदाई हो अब ना सहाई हो, चल गइले वो परदेस हो, चल गइले वो परदेस हो। उनकर जुदाई हो अब ना सहाई हो, चल गइले वो परदेस हो। गलिया के चूमे लकनवा के बलिया, निंदिया हमारी उड़ा गेल हो। हमके बता दे रे चंदा कोना दिशा में पिया रहेले, कोना दिशा में पिया रहेले। डीजे मनीष रक्सौल। कौवन कसुर भइल, सपना मोर चुर भइल, उनके ला मनवा हरेल हो। कौवन कसुर भइल, सपना मोर चुर भइल, उनके ला मनवा हरेल हो। घुट घुट के जिएल ज्योति पांडे, राइटर प्रदीप नहीं बुझेल हो। हमके बता दे रे चंदा कोना दिशा में पिया रहेले, कोना दिशा में पिया रहेले। मनीष रिकॉर्डिंग स्टूडियो रक्सौल रघुनाथ